हमर चैनल मिथिला म्यूजिक ललमनिया बाजार के सब्सक्राइब करू और घंटी के सेहो दबाओ। धन्यवाद। डीजे बादल राज हाँ जब ही तो ससुरा हमरा जे छोड़ के हे गे जब ही तो ससुरा हमरा जे छोड़ के छाती में अपन पिटब तोरा दुल्हा के कोहबर घर में ला जाकर पिटब। हाँ हाँ तोरा दुल्हा के कोहबर घर में ला जाकर पिटब। हाँ जब ही तो ससुरा हमरा जे छोड़ के छाती में अपन पिटब गे तोरा दुल्हा के कोहबर घर में ला जाकर पिटब। हाँ हाँ तोरा दुल्हा के चुम्मा लेलहा घर में पिटब। डीजे बादल राज गे जब दुआरा बराती तोरा ये तो सरबा कखन गिडनैप भजे तो जब दुआरा बराती तोरा ये तो सरबा कखन गिडनैप भजे तो के मन बन तो हर बतिया के पिटबो पूरा बरतिया के खोइल देबो पोल छोड़ी कल रिकॉर्डिंग सबके सुनैबो तोरा दुल्हा के कोहबर घर में ला जाकर पिटबो। हाँ हाँ तोरा दुल्हा के कोहबर घर में ला जाकर पिटबो। डीजे बादल राज दारू पी के क दे बहुर दंग गे हमरा छोड़ के ला दोसर के पसंद गे गे गांजा पी के क दे बहुर दंग गे हमरा छोड़ के ला दोसर के पसंद गे जाइन गइबो ससुरा गे केतनो तू कर भले नखरा गे राइटर शिवन उमेश के संगे राम के सुन के बोलैबो तोरा दुल्हा के कोहबर घर में ला जाकर पिटबो। हाँ हाँ तोरा दुल्हा के कोहबर घर में ला जाकर पिटबो। हाँ जब ही तो ससुरा हमरा जे छोड़ के छाती में अपन पिटबो गे तोरा दुल्हा के कोहबर घर में ला जाकर पिटबो। हाँ हाँ तोरा दुल्हा के चुम्मा लेलहा घर